मगधी बेला के सब दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार, प्रणाम, आदाब, सलाम करैले और आशा करैले कि अपने सब सुरक्षित और स्वस्थ होथिन। आज अपने सबके जैसन कि पता है कि बंगाल चुनाव के रिजल्ट आज आ गए है। बंगाल चुनाव में जो है वो जे ममता बनर्जी हलथिन, उनकर पार्टी जो है लगभग 213-14 सीट के आसपास जीत रहा है और बंगाल में टूट गए है मोदी के घमंड। जनता भैले है फिर से दीदीए के संग। विपक्ष के भी इरादा होल है बुलंद, काहे कि विपक्ष के चेहरा अब हो गए है ममता बनर्जी जी। बंगाल चुनाव जे बीजेपी के लेल इज्जत के सवाल भेल हलै, उमे उ बहुत बुरी तरह से हार गए है। जे पार्टी 200 प्लस के दावा कर रहे हाल उ 100 के नीचे सिमट गए है। चुनाव सद्भावना और भाईचारा के विजय साबित होले। कोनो जाति और धर्म के नाम पर लोग न बटले। ये चुनाव बीजेपी और मोदी सरकार के लेल सबसे बड़ा सबक है कि जनता प्यार से रहला चाहा है, न कि देश में जाति धर्म के नाम पर बट के रहला चाहा है। सबसे बड़का पार्टी और सभे जुगाड़ लगा के भी पश्चिम बंगाल में बीजेपी जीत न पैलकै। ई मोदी के हार है, न कि बंगाल बीजेपी के हार है। काहे कि प्रधानमंत्री, गृह मंत्री साल भर पहलिए से बंगाल में अड्डा गाड़ले हलथिन। यही से बंगाल के जनता के जीत के हमनियों सब सलाम करहिले, नमस्कार करहिले। आओ अपने सबसे आग्रह भी करहिले कि ई चैनल के सब्सक्राइब कर लेथिन, लाइक कर देथिन, बेल आइकन के दबा देथिन, ताकि कि जब भी वीडियो बनिए तो अपने के पास जल्दी से पहुंच जाए। चूँकि क्षेत्रीय चैनल है और मगही में समाचार हुआ है तो मगही भाषा भाषी जे भी लोग हथिन उनका ये पसंद करे के चाहिए। नमस्कार।